भाई चार नान मेरे भी गर्म करना। अच्छा जी, नान चार हो गए, पांच पांच नान ने दो टिक्के लिए, 270। हेलो, ¿Qué pasa? ¿Qué pasa? ¿Qué pasa? ¿Qué pasa? ¿Qué pasa?
अंडा टिक्की दे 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 हेलो वीडियो देख लिया आज क्यों आ गया
रख दे सही ਲਾ ਦਿਆਂ ਬਸ ਇੱਕ ਮਿੰਟ ਮਾਂ ਜਰਾ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਚੱਲ ਚੱਲ ਚੱਲ